राजी हो जाएंगे देख के। देखो। परवीन, तू? के बात है? सो क्यां तै हो रही है? ना, न्यू अचानक आ गया ना, ज्यां तै। अचानक के आ गया? प्रिंस का जन्मदिन है, ज्यां तै आ गया, उन्हें सरप्राइज देने खातर। अच्छा। इब आड़े गेट पे खड़ा रखेगी, अक भीतर भी लेके चलेगी? चल। नू घबरा क्यां तै रही है? आ जा। यो अचानक क्यूकर आ गया बिना बताए? के बात बेटा, सारी हाण इस फोन में लाग्या रह, इसने कोए ढाणी बंद भी कर दिया कर। तू एक बात बता मन्ने, तू न्यू बता तन्ने के चाहिए आज? तेरा जन्मदिन है, बता के दुआ के ल्याणा है? साइकिल दुआ दो और कपड़े दुआ दो और जूते दुआ दो। और चीज तो मैं तन्ने सारी दुआ ल्याऊंगा, किमे खा भी लिया कर, क्यूकर सुकदा आवे है। जा, जाके बना ले किमे खाण पीण का, फिर शॉपिंग करण चालांगे। केक क्या ल्याऊंगा आज, मेरे बेटे का जन्मदिन नी सै? बनाओ। पढ़ाई भी करे? हाँ। ठीक सर कर लिया कर, मन्ने तो लागता नी तू पढ़ता होगा, सारी हाण इस फोन में लाग्या रह। हेलो। हेलो। हाँ, वो परवीन आ गया बिना ए बताए। अरे यार, इसका भी रोज रोज का काम हो रहा है। रोज रोज का के, मेरा तो कति जीना मुश्किल हो रहा है। मन्ने तो इसने देखते ही माथे में त्योड़ी पड़ गई। इब न्यू बता, मैं के करूं? मन्ने बेरा के करना है, नू बता, कै दिन खातर आया है यो? मन्ने ना बेरा कै दिन खातर आया है, छोरा का जन्मदिन है, जन्मदिन है, यो कोई मतलब थोड़ी ना है। एक तो तन्ने इसे नशे की लत लगा दी मेरे, मेरे पै नशे बिना ना डट्या जाता, और ऊं भी बर्दाश्त ना हो रहा मेरे यो। कोई ना, भड़क ना ले, तू एक काम कर, जो घर ने है ना तो घर का गेट पे आ जा, और मैं तन्ने बेहोशी की दवाई दूँ, वा दे दी इसने रात में रोटियां मिला के। बेहोशी की दवाई? अरे मैं कहूँ हूँ उतना कर ले, आगे का काम मेरा है, ज्यादा एडवांस ना चल्या कर। चल ठीक है, तो मैं गेट पै हूँ, दे जा तू, रोटी बनाने लाग रही हूँ, रोटियां मिला के दे दूंगी, और फिर मैं फोन करूँ ना जब तू आ जाइए। ठीक है, मैं आप ही आ जाऊंगा, तू फटाफट बाहर आ एक बार। चल ठीक है। ओके, हाँ। बाय। बेरा ना कितनी क वार लगावेगा। कड़े जा रहा है? तू दे सार देसी, भीतरे सै। ले आओगी? प्रिंस ना दिखता, कड़े जा रहा है? आड़े सै वो, पड्डा है। रोटी राटी खा ली उसने? हाँ। तन्ने रे? मन्ने भी खा ली। बेरा ना, जब तै आया हूँ, जब तै मायूस सी दिखे, के बात हो रही है? ना, मायूस तो कोन्या, राजी हूँ मैं तो। इतने दिन में आया हूँ, थोड़ा झटका सा तो लग गया है, बिना बताए सरप्राइज दे दिया। झटके ने कोई मैं दूसरा हूँ? ना, दूसरे की के बात होती। के बात होगी? खा लो ने, सब्जी बढ़िया ना बन रही? ना, सब्जी तो। परवीन, परवीन, हेलो। हाँ। अरे साइड देसी ना आ जाइयो, बेहोश हो गया। पक्का ना? जल्दी आ जा तू, पक्का का के मतलब है यार? ठीक, ठीक, आया। जल्दी आ। ओके। मर गया यो, इब के करां? करना के है? टुकड़े टुकड़े कर और उस ड्रम में फिक्स कर दे। तो हो जा शुरू। ले पकड़ियो चक्कू, और इसके टुकड़े टुकड़े कर दे। टुकड़े टुकड़े? हाँ। मैं करूं? हाँ। अरे मैं खड़ा तेरी गैल। जो तन्ने या बात किसे ती बताई है ना, तो तेरा भी वो हाल करूंगी जो तेरा बाप का करया है। आगी समझ में? इंस्पेक्टर साहब, जल्दी आ जाओ। क्या हो गया? आ जाओ। इंस्पेक्टर साहब, अंदर से बंद सै, खोल ना रही। बाकी के टुकड़े भी घाल दिए थे ना? हाँ। एक काम कर, सीमेंट लेके आ, सीमेंट ना तो माटी लेके आ। सीमेंट का क्या करोगे? डेड बॉडी की बांस नहीं आओगी, डिकम्पोज हो जाएगी जल्दी। ठीक है। जा। ले आओ। बस ये आखिरी। के चल रहा है? हैं? कुछ नहीं। किमे ना जी। तेरा आदमी कित सै? सवेरा आया था। वो बाहर जा रहा होगा घूमण फिरण ताईं। फिर तन्नै बेरा कोनी? अंकल। हाँ? पापा इसमें है, मम्मी ने मार दिया पापा को चाकू से। हमने कुछ ना करा हमने। अब चलो। चलो। बेटा, पापा कहाँ है? वो ना में आए। उधर है पापा? ड्रम में? हाँ। ले चलते हैं बाहर और फिर ये खून वून साफ करके जल्दी से इसको रखो, जल्दी से। अभी कोई आ ना जाए। हाँ, जल्दी करो, फटाफट। उठाओ इसको। इसको इस ड्रम में पैक कर देते हैं। हाँ, ये सही रहेगा। और ऊपर से सीमेंट डाल देंगे, किसी को पता भी नहीं चलेगा, बदबू भी नहीं आएगी। हाँ। उठाओ इसको। अब सीमेंट लाके इसको पैक कर देते हैं जल्दी। हाँ, मैं लेके जल्दी करो तुम। इससे घेरूंगी इसको ऊपर मैं। बस, अब किसी को पता भी नहीं चलेगा, जम हो गया काम तमाम इसका। अब बीच में तो बिल्कुल अब हमारे बीच में अब कोई नहीं आएगा। इसको हटाओ। बस, अब किसी को नहीं आने देंगे। अब घूमने चलते हैं। पेड़ लगा देंगे एक लाकर, स्मेल नहीं आएगी। अब हमारे बीच कोई नहीं आएगा। चलते हैं कहीं घूमने। अब चलो। चलो। हमारे रास्ते का कांटा साफ हो गया। साफ हो गया बिल्कुल। चलो, एंजॉय करते हैं। अब क्या प्लान है, बताओ? अब चलते हैं घूमने गोवा। चलो। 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 घुमाऊंगा तो मैं तुम्हें। You are under arrest. मैं आखिरी बार पूछ रहा हूँ, मुझे सच सच बताओ, सौरभ कहाँ है? हमें नहीं पता सौरभ कहाँ है। एक मिनट बेटा, इधर आओ, इधर आओ बेटा। बेटा, क्या नाम है आपका? भाभी। बेटा, पापा कहाँ है? वो ना में आए। उधर है पापा? ड्रम में? हाँ। सौरभ को तो हमने मार के ड्रम में डाल दिया। मार के डाल दिया? टुकड़े टुकड़े करके। कहाँ है ड्रम? वो उधर। इस ड्रम में बेटा? हाँ। हे भगवान, अरे कोई इतना निर्दयी कैसे हो सकता है? 15 टुकड़े करके ड्रम में डाल दिया। अरे तुम इंसान हो या जानवर? You are under arrest. चलो थाने, चलो। करते हो? आप देखो इसकी वजह से। सुनो, ऐसे क्यों करते हो तुम? अरे तू एक वीडियो के चक्कर में मत जाए, बालक ना करे। रोन लग गया वो बालक।